रउआ के हमार चैनल उत्तम भोजपुरिया मूवी रिव्यू में फिर से स्वागत बा। का आप रउआ टॉक्सिक के ट्रेलर देखनी जा? काफ़ी डार्क और काफ़ी खतरनाक रहे, काफ़ी सस्पेंस बा मूवी के अंदर। वैसे तो मूवी 26 अगस्त के आवे वाला बा, लेकिन ट्रेलर देख के लागल कि काफ़ी कुछ हो रहा बा ट्रेलर के अंदर। मतलब जो टिकट के बा ना रोल वो भी यसी करतान, तो टिकट के कहानी काफ़ी ज़्यादा डार्क बा और राया जुबान काफ़ी ज़्यादा खतरनाक बारन। उनका पूरा दुनिया पे राज करेला बा। वो उनका बहिन गंगा कहली कि तोहरा के पूरा दुनिया पे राज करेला बा, पूरा दुनिया जीतेला बा। तो थोड़ा सा केजीएफ से मिलल जुलल लागल हमरा, लेकिन कहानी काफ़ी अलग बा। एका में सन और फादर के रिवेंज सागा दिखावे वाला बा, तो काफ़ी मज़ा आवे वाला बा। ट्रेलर के स्टार्टिंग में एक बच्चा से स्टार्ट होला, जो बच्चा कहला कि डैडी सॉरी डैडी सॉरी डैडी, लेकिन जुबान ना राया काफ़ी ज़्यादा गुस्सा हो जालन। फिर वो बाद दूसरा फ्रेम में दिखावला क्यारा अडवाणी के, जब बच्चा उनका से कहला कि हम तोरा छोड़ के ना जाएम, तो वो कहली कि जो तहार बाप बा वो हमारा धोखा दिले बा, और काफ़ी ज़्यादा रोएली। तो थोड़ा बहुत हमारा क्यारा अडवाणी के ओवर रिएक्टिंग लागल, थोड़ा सा नेचुरल एक्टिंग उनका करे के चाहिए, तभी मूवी अच्छा लगे देखे में। लेकिन बाकी सारा फ्रेम में अच्छा एक्टिंग रहे, एकदम साइको किलर जैसन एक्टिंग रहे। ओकर बाद का होला ना कि जो रायाबान ना वो गलत गैंग से लग जालन और कुछ लोगों के मार डोलन, और तब उनका डायलॉग आवला। डायलॉग भी सही रहे, लेकिन इतना भी डायलॉग मत बोला कि मूवी में सिर्फ डायलॉग ही डायलॉग हो जाओ। मूवी के अंदर कहानी बिल्ड भी करा, सस्पेंस भी रखा और भी बहुत कुछ रखा। वैसे तो सस्पेंस बहुत ही रखले बान, ट्रेलर में कुछ रिवील नहीं करे। इतना ट्रेलर टीजर आने के कुछ पता ही ना के चला कि मूवी के स्टोरी का हो रहा बा। तो काफ़ी अच्छा स्टोरी हो रहा बा मूवी के अंदर। बस आप लोग जो बा रॉकिंग स्टार यश पे भरोसा कहीं जा, रॉकी भाई कभी भी गलत मूवी ना बनाई है, अच्छा ही आप लोगों के मूवी बनाई है, क्या उनको पैसा कमा रहा बा और आप लोगों के भी वो मूवी के देखेला बा। इसलिए बेफिक्र जाकर मूवी देखी जा। 26 अगस्त के आवला बा, अभी तो नहीं यार, लेकिन अब आ ही जाए। कितना दिन बचा बा? बहुत ही कम दिन बचा बा, तो मूवी आ ही जाए। और टिकट के काहे खतरनाक एंट्री रहे जंगल में, तो भाई मज़ा आ गल। तो अगर हम मूवी देखे जाएँ तो टिकट की वजह से जाएँ, क्या टिकट के काफ़ी खतरनाक रोल ओकर में हो रहा बा। वो भी रॉकी भाई ही कर रहा बा रोल, तो काफ़ी फारू रोल हो रहा बा। हम तो कब से इंतज़ार करते ही टॉक्सिक के ट्रेलर के, काफ़ी आगल हमार जब ना उठे ट्रेलर तो लागत है कि पोस्टपोन्ड हो जाए, फिर तो भाई पूरा हाइप ही ख़त्म हो जाए। लेकिन फाइनली आवता तो काफ़ी मज़ा आवा बा। बस मूवी आ जाओ, देर ना हो, बस इतना ही चाहिए। ओकर बाद बल्ले ही बल्ले हो जाए भाई साहब। तो जो बा ना हुमा कुरैशी के या रुक्मणी के, वो भी काफ़ी अच्छा रोल करता है मूवी के अंदर दिखावा गल बा। और रॉकिंग स्टार यश के ब्रूटिलिटी के तो भाई बात ही छोड़ दा, काहे खतरनाक फ्रेम रहे भाई, काफ़ी खतरनाक फ्रेम रहे। और फादर और सन के काफ़ी खतरनाक फाइट हो रहा बा मूवी के अंदर। तो इन्हें लगा था कि टॉक्सिक जो मूवी बा वो टॉक्सिक 1 to आई टॉक्सिक 2 तक जा सकला मूवी, क्योंकि मूवी काफ़ी बड़ा हो रहा बा, देखे के मिला था। और भाई मूवी की जो बा क्वालिटी क्या रहे भाई, ट्रेलर के काफ़ी फारू क्वालिटी रहे, एकदम हॉलीवुड लेवल मूवी बनाओ गल बा। तो मज़ा तो खूब आवाला बा गाइज। तो बस मूवी के इंतजार करी जा, और जैसे मूवी आवता जाकर देखी जा, आप लोगों को जरूर मज़ा आई। तो चलिए आज के लिए इतना ही बा, अगला वीडियो में फिर मिलम। चलिए गुड बाय दोस्तों, आप लोग अपना ध्यान रखें। चलिए गुड बाय।